अरे गाँव टोला कस्बा हिलो हिलो गली गली कि देखते तो के लोगवन में मच खलबली। रिकॉर्डिंग लगाना क्या है? अच्छा अरे भाई बंगाल बंगाल वाला कइले बा कमाल हमर लाल कइले बा कमाल हमर लाल। अरे जिया जिया कइले बा कमाल ए हम तो लग सब ही लहिल गली गली देखते तो खलो गवन में मौज खलबली। हम तो लग सब ही लहिल गली गली देखते तो खलो गवन में मौज खलबली। भाई बाबा हो कमाल दादा कइले बा कमाल हमर लाल कइले बा कमाल हमर लाल पहले बात कमाल मोहर घाघरा। सर धपुरा तो हम मनबे सर धपुरा तो हम मनबे बता भले भाई गोदनबे ओ पोता पोता भले भाई गोदनबे तोरे हम नाम कइले बा कमाल मोहर लाल कि हमरा लगे चलन उपैया हो काहे कि हाय गुड़न बाज हम चिड़ैया हो। हमरा लगे चलन उपैया हो हाय गुड़न बाज हम चिड़ैया हो। कि हमरो के बता तनी राजे गोरी कि तोहर दुल्हा बनी कवन रंग बाजे गोरी। तो इनका शादी हो गया है का भइल बा? शादी करे के मन बा कि शादी ओ करे से करे के मन बा। मोतिहानी के लइका पसंद बा बताइए अभी नहीं अच्छा मैं देवरिया से के आइल बा हाथ उठाइए हैं बा जितना मेहनत करके हम आइल बनी आप लोग भी उतना मेहनत करके आइल बनी यही से और अच्छा लगता हमरा हो कि शादी न कैसे करे के मन बा। भैया दिल्ली रहते हैं बहुत सारा इनका प्रॉपर्टी है वहाँ पे ढेर कमानी सीधे सीधे कि शादी न कैसे करे के मन बा देवरिया के लइका पसंद बा। और हमारा भी विचार करे कि हम भी देवरिया से हैं तो कबो एगो गाना देवरियों पे भी गावल जा। बहुत सारा जिला के हो गइल बा